सरगुजा प्रवास के दौरान अंबिकापुर के महामाया एयरपोर्ट म पहुंचे के बेरा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के होइस भव्य स्वागत। स्थानीय नेता अउ अधिकारी मन रहिन मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अंबिकापुर के मां महामाया एयरपोर्ट म जैसे ही उतरिन, उनखर स्थानीय जनप्रतिनिधि और स्थानीय अधिकारी मन गर्मजोशी के साथ में स्वागत करिन। मुख्यमंत्री बने के बाद सरगुजा अंचल में विष्णुदेव साय के यह पहला प्रवास रहिस हे। ये मौका म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, उप मुख्यमंत्री अरुण साव और पार्टी के वरिष्ठ पदाधिकारी राम प्रताप सिंह घलो मौजूद रहिन। एयरपोर्ट म कृषि मंत्री रामविचार नेताम, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल, अंबिकापुर के विधायक राजेश अग्रवाल, सीतापुर के विधायक रामकुमार टोप्पो, लुंड्रा के विधायक प्रबोध मिंज और रायगढ़ के विधायक गोमती साय के संगे संग सरगुजा के कमिश्नर जी चुरेंद्र, आईजी मोहित गर्ग और कलेक्टर भोसकर विलास संदीपन समेत दूसर अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ये जम्मो अधिकारी जनप्रतिनिधि मन मुख्यमंत्री के स्वागत करिन। एखर बाद अगला कार्यक्रम बर मुख्यमंत्री उहां से रवाना हो गिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।